बेपार बढ़िब देश आगेब चलुथिब जदि मुंड बेपार बढ़िब देश आगेब चलुथिब जदि मुंड हेले आम जनता को मुंड काम करू नहीं कौन पे अरे हम सरकार पूरा रांड आमे सरकार को कहबू सिंदूर गोटे पठेले पाकिस्तान आउ गोटे सिंदूर तुम बांग्लादेश को पठे भाई सिंदूर क्या ना हवा रांड पिंधिबो नाले भाई से उतुपातिया रांड सिंदूर पिंधिबनी ए भाऊ आ खाली सिंदूर कौन पे आगु पे रज आउजी साड़ी छाया ब्लाउज फल मूल बाल सब पठे दो ए भाई फल मूल जो आनछ आण हेले बालटा मो पाखु नबा आ भलो होला भलो होला आ मनु गला को आपेल अंगूर हां नडिया आंब आउ बड कदली ले जीवो भाई कदली कौन हवा रांड खाइबो